धन्यवाद दबा जेहेतु परमेश्वर आम सहवर्ती अच्छा जदि परमेश्वर आम सहित जब रही न था ताहले आम भलरे रहाटा भारी कष्टकर विषय हाँ कि नहीं सत कथा कि नहीं प्रभु जदि आम सहित जदि रही न था आम सहवर्ती जदि रही न था ताहले बहुत कष्टकर विषय जे मैंने उत्तम भाव में जीवन यापन करवाटा हाँ कि नहीं मानि नियंतु परमेश्वर इच्छा करुछंती आपण सहित सब बेले रहिबा पाई परमेश्वर इच्छा करुछंती आपण सहित सब बेले रहिकी गमनागमन करबा पाई परमेश्वर इच्छा करुछंती आपण सम्मुखें रही आपण समस्त विषय जाओ जो विषय कि आपण आवश्यकता से समस्त विषय देवा पाई किंतु आपण को इच्छा नहीं ताहले आम उत्तम भाव में रही पारिबा कि भल भाव में जीवन यापन करि पारिबा कि रही पारिबा प्रियमंडली परमेश्वर कथा कहती आ से कहउचंती आम्भे तुम सहित अच्छे हालेलुया आम संगरे परमेश्वर अच्छंती वास्तविक उपासना समय परमेश्वर एक विषय कथा कहले परमेश्वर को उपस्थिति आम मध्य रही जितेबाला प्रभुंर दास कथा कहते जे प्रभुंर उपस्थिति आम मध्य गमनागमन करुच्ची अनुभव से चेयर बसी कर जिते जस्ट अनुभव करुली जो से कहते जे गमनागमन करुच्छी से स्पर्शता मोर भितर मु पाइली हालेलुया तो परमेश्वर आम सहित अच्छंती आ परमेश्वर सेते बेले पर्यंत आपण सहित रहिबे जो पर्यंत आपण परमेश्वर को दिन ब दिन स्वीकार करुथिबे निजर रखुथिबे निजर पाखरे रखुथिबे निजर करिथिबे मने करंतु आमे सर्वदा प्रभु को निज अस्तर कि निज मुखर निज पाचर निज जीवार आम प्रभु को स्वीकार करुछु कि आज टॉपिक हूँ स्वीकार करवा किंबा न करवा स्वीकार करवा किंबा न करवा स्वीकार करिले कौन हेबो स्वीकार न करिले कौन हेबो जेहेतु आज प्रभु मध्य रही जो व्यक्ति प्रभु को स्वीकार करि पारि नहीं से प्रभु बोझरे अंशी हो पारिबो नहीं जो व्यक्ति प्रभु जीशु को निजर माने त्राणकर्ता रूपे ग्रहण करि नहीं विश्वास करि नहीं स्वीकार करि नहीं और यदियो बा से बपतिस्मा मध्य नहीं जाइछि ताहेले मध्य भूल करिछि हालेलुया गोटे पद पढ़िबा हमें और से पद है मथु लिखित सुसमाचार मत्ती रचित सुसमाचार 10 पर्व 32 पद 32 Matthew 10 chapter 32 verse हालेलुया और जने पढ़ो हालेलुया समस्त कहिबे स्वीकार समस्त कहिबे स्वीकार कौन स्वीकार करवा काकु स्वीकार करवा लिखा गला कि जो कोई मनुष्य के सामने मुझे मान लेगा उसे मैं भी अपने स्वर्गीय पिता के सामने मान लूंगा पर जो कोई मनुष्य के सामने मेरा इनकार करेगा उससे मैं भी अपने स्वर्गीय पिता के सामने इनकार करूंगा जैसे ही परमेश्वर को मनुष्य सामना रे मनुष्य सम्मुख रे
परमेश्वर को स्वीकार करिछि यीशु कहउछंती मु मध्य पिताଙ୍କ सामने तुमको स्वीकार करिबी जदि तुमे मते स्वीकार करूछ। मु ए पद कहीं कहली जेहेतु आरंभ गोटे पद आम पढ़िलु और से पद भल भाव आम जाचु प्रत्येक वर्ष आम माने पढ़ुचु बुझुचु पढ़ी बुझुचु से पद गुड़ाक सत कथा जदि आम गोटे बीज को जब बुणुचु पचुचु आम भावुचु आशा करूँ गछ हो किसी फल हो आम खाइबू बोली जब आम चाहूँ गोटे बीज आणुचु तो जिते बेलू आम पचुचु से पूरा माटी मिशुची किए मरुची प्रथम तापर से आउ थे पहुँचुची जो लिखाई से अनेक फल फल आयोग पुस्तक लिखा जाइए गछ कथा कहूँ आयोग पुस्तक गछ कथा कहूँ जे मोर गोटे आशा अच्छी मु मरीगले बंचीबी आ से प्रश्न करुच्ची कौन मनुष्य मरीगले पुनर्बार बंची पार कि उठब कि किंतु मोर आशा अच्छी मत काटे पकड़े मु बंचबी आयोग पुस्तक अच्छी से मुझे थे ना केत थर प्रचार आपको करी तमाने तार गोटे आशा अच्छी प्रभु भरोसा अच्छी निर्भर करुच्ची से आज आमर केमती निर्भरता अच्छी कि हालेलुया लेखा गला जदि आम प्रभु ठारे रहीचु आ प्रभु को जब स्वीकार आम करुचु प्रभु जीशु को दिन ब दिन स्वीकार करुचु ताहले पिता पिता सामने पुत्र प्रभु जीशु आमको स्वीकार करेंगे जदि आम भूली जाऊँ ताहले सी भूली जीवे ये वाक्य कहीं प्रदान करुच्ची जेहेतु मत प्रभु कथा कहले आजो प्रार्थना आज सका जो प्रार्थना करला बेलू प्रभु गोटे विषय कथा कहले आई कथा है जदि मु दिन को दिन सबुदिन मु प्रार्थना घरे करुच्ची ताहले मु प्रभु को स्वीकार करुच्ची दिन आ जब गोटे दिन मध्य जब प्रार्थना करूना बंद कर दूसरी से दिन मु प्रभु को स्वीकार करूना भूली जाऊँगी और सहीटा प्रभु कहते मु तुमको भूली जी केड़े कष्टक विषय ये मंडल आम प्रभु को केते भाव स्वीकार करुचु केते आमर पार्टी रे आम प्रभुंकर नाम को नौचु आम जिसु कहले मो नाम तुम्हें जहाँ किसी मागिबो पिता देवे आम प्रार्थना करुचु आ कहूँ ये प्रार्थना ख्रीष्ट प्रभु जीशु नाम मागुची बोलना माने जीशु नाम आम मागुचु मागिबा अनुसार आमको मिलूची जीशु नाम को छाड़देले आमको मिलवा कष्ट कप्य मंडली रोमियो रे लिखा जाइए जीशु नाम जी ही नेब से परित्राण पाइब रोमियो काढ़ा रोमियो 10 अध्याय हाँ रोमियो 200 अध्याय 13 पद नहीं रोमियो 200 पर्व 13 पद हाँ पढ़ हालेलुया जे कहीं प्रभुंकर नाम को उच्चारण करिबो किबा प्रभु जीशु को मानिबो ताको नाम को नेबो सी परित्राण पाइबो बोले बाइबल कहउछि तो ठीक सेमिति जदि आपण डेली प्रभु जीशुंकर नाम को नेउछंती ताहले डेली आपणकर जीवन रे परित्राण हेउछि उद्धार होउछि जीवारे आसीबारे माने उठिबा बसिबा समस्त विषय रे उद्धार होउछि पापर विषय अछि किंतु आइरे समस्त विषय परित्राण होउछि समस्त विषय प्रभु मुक्त करूछंती मने करंतु आज आपण गोटे हाथ आपण देखाइले जन को मोर आज जीवन में कौन हेबो केते लोक राशि ऊपर बेसी निर्भर करूछंती
खाली विजाति माने नहीं आम ख्रिस्टियन लोक मैंने भी बेसी लोक अच्छा जो मैंने राशि उपरे निर्भर करेंगे आर कन्या राशि तार धनु राशि हाँ आर कर्कट यहाँ सूर्य सब राशि जाक थी राशि उपरे प्राय ख्रिस्टियन लोक मैंने विश्वास करती सकाले उठू न्यूज लगेले और राशि फल सकाले सकाले दिए सेटा देखिए केते जन जदि से कहला आज घर बाहर हेब नहीं नहेले दुर्घटना हेबार संभावना अच्छी एटा धनुराशि मान को कह धनुराशि किए अच्छी कि धनुराशि लोक को कह कि आज घर बाहर हेब नहीं जदि बाहर हेब दुर्घटना हेबार संभावना अच्छी जदि दुर्घटना हुए ताहले किए आपणकर विरोध रे कार्य करे किछि न किछि ताहले आपण माने बाहर हेबे ये नहीं लिखा गला प्रभु जीशुଙ୍କର नाम जी उच्चारण करिवो जी जीशुଙ୍କର नाम को नेबो सी उद्धार पाइबो परित्राणर अर्थ समस्त विषय मुक्त मुक्त कराइबो पाप ठारू मुक्त हेबो सी मृत्यु ठारू मुक्त हेबो सी पर जोड़ा मु कहले समस्त विषय प्रभु ताको मुक्त करेंगे सब बंधन ठार मुक्त करेंगे ताको हाथ देखवा लोक सी जोटा कही फेलर हो बेकार हो हाउसिंग बोर्ड रहा बेले को गोटे पंडित टीचर गोटे थे पंडित सार हाई स्कूल गोटे पंडित सार गोटे थे आम घर प्राय आसते एवं नहांती रिटायर्ड कर आम घर आसते मो मिसेस को देखले आ कहले 2-3 दिन गले मरीजु बोली कहले सी देखिए तो आयस बास किए क्या बोली कहले सी पूरे निराश पड़गले मुझे है फालतू कथा है जाक बेकार कथा बाइबल कौन मिछ कौची सतुर बोले लिखाई कौन मिछ कथा 80 बोले लिखाई कौन मिछ कथा ये एवं मरीज बेकार कथा बोली कहले बेकार कथा ये कहले किसी हम ना डर तो कहीं किसी हम ना बोले ये कथा देखो बेकार बात मरी ना ये 2 दिन है कथा बाहरी मु कहली तुम मरबार थिला कहले मरबार थिला बोली कहलार संगे सी से कथा कहते गोटे दिन मरबू बोले मुझे आज एति वर्ष बची बोली कहले बेकार कथा आउ जने हाथ देखा आसूला बोलूला मुझे पे फोन करी जो बसुची जने आसला हाथ देखा मत देखला अरे आप बहुत लकी हो आप सिंहासन पर बैठने वाले हो आप राजा बनने वाले हो बोले मत देखो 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 कहले डाकली ताको बसला तापरे किसी किसी कहले से मोर विषय हाथ दिखाओ कहले मुझे कहली मैं हाथ नहीं दिखाता हूँ कहले तो नहीं दिखाओ मैं और भी कुछ बोलूंगा मुझे कहले आपका हाथ दो मैं बताऊंगा आपके विषय में बोली कहले तुम हाथ दो मुझे कोई भी बोलना मुझे से पाठ जानी तुम हाथ दियो मुझे कहि तुम विषय चोरी कहि सत कथा कहि मिछ कहि सत कथा कहि कहली हाथ टाणली हाथ देखली हाथ रे कहली तोर जीवन एमती आगा तो एमती आगा बुलुथबु घर को घर बुलुथबु कुआडे तो स्थायी नहीं एमती आगा बुलुथबु कहलारो हाथ टाणी देला सही ये क्या बोल रहे हो मु कहली मिछ कथा कि एटा मिछ कथा कि कहलारो नहीं बोले कही मेरे को पैसा भी नहीं चाहिए मैं जा रहा हूँ बोले पड़ेगा से देखो हाथ तो देखवा लोग बड़ मेडिकल मुझे आम महान प्रभु आम पाखे जी अच्छा सी रहिले समस्त विषय ठीक थी सी नथिले एका मुझे सहित नथिले एका सब विषय बेकार नष्ट सब जब मु सहित अच्छी मो सहित अच्छी अच्छा समस्त विषय मो पाखे अच्छी जो यीशु को पाया वो सब कुछ पाया है जो यीशु को नहीं पाया संसारिक का विषय जो कुछ उसके पास है वो भी कुछ भी नहीं है अल्प विषय नहीं अल्प दिन और किसी नहीं से अम्माने देखु जे जीशुंकर नाम को नेब से परित्राण पाइब उद्धार पाइब जीशु कहले जे जदि तुम्हें मत स्वीकार कर मनुष्य सामने
प्रिय मंडली आम जीवन एमती बेले बेले हुए जो द्वारा कि आम मनुष्य सामने प्रभु जीशु को स्वीकार करवाटा टे कष्टकर हो मत बहुत वर्षर कथा गोटे मन पड़ुची गोटे छोट झीर कथा ज्योति रूपी आ छोट हे छोट झीर कथा जिते गोटे नक्सल मैंने धरदे बस को धरदे बस रे समस्त को पिटा आरंभ कले जार सुना कौन अच्छे सब नेबा आरंभ कले से नक्सल मैंने गोटे परीक्षा कले गोटे झील को देखले से झील लकेट पिंधि क्रस पिंधि देखिले आहरी से देखु देखु गोटे कम कले से बस ख्रीस्टियन बस माने जीसस स्टेप लिखाई और से बस जी यात्री जाऊे ख्रीस्टियन लोक मैंने जाऊँगी से माने देखिक कौन कले सांगे सांगे गोटे क्रस को आनले सांगे सांगे गोटे क्रस गोटे ये करके आनले आहरी तले पकड़े फोटो भी आनले तले पकड़े आहरी कहले समस्त को जी गोड़े पिटब ना गोड़े दौड़ब ना ताकू आम फायर करदेबू मारिदेबू बोली कहले ख्रीस्टियन लोक मैंने समस्ते जितके लोक थे समस्ते क्रूस काट तले पकड़ सब गोड़े मारी मारिक गले समस्ते कहीं डर थिला जदि आम गोड़े मारू ना ताहले आमको ये मारदेवे समस्त को डर थिला जीवन पर डर थिला प्रियमंडली बाइबल मुझे उदाहरण देखेबी जार जीवन पर डर विषय अच्छी तो समस्ते एमती मारुंट से झील शेष आसला से झील लास्ट आसला आसला झील को कहले मार ना तोते भी मारदेवी बोलना झील कहला मुझे मारबी नहीं बोल सांगे सांगे क्रस को काट देकर चुम्मा देला आउक रखला मुझे मारबी नहीं बोल छोट झील ना पिटदेबू बोली कहले नाई मु मारबी नहीं एटा मोर प्रभु बोली कहले से झील एटा मोर प्रभु मु मारबी नहीं माने लोकों को सामने मृत्यु को से भय कला ना से झील मत मारे तो मारी दियो ना मु क्रूस को मु चपड़ भी नहीं मु कुदी भी नहीं बिल्कुल से नक्सल मैंने हार मानिगले वाह तोर विश्वास बहुत बढ़िया अच्छी बोल कहले प्रकृतर ख्रीस्टियन ए बस भितर ए झील आका आउ किए ना सब चर्च जाऊँ सब प्रार्थना कर सब वर्शिप कर सब किसी कर परमात्मा लिप्त अच्छा जितकी अच्छे मात्र बेकार से समय एमती करदे जो द्वारा कि करवा कथा ना गोटे प्रभु व्यक्ति करवा कथा ना से व्यक्ति मैंने सेमती करें कि छोट झील जहाँ बुद्धि ना ज्ञान ना कि ना से झील सेमती कला ना से झील मत मारे मारी दी ना मुझे क्रूस को कूदी भी नहीं बोली से कहे नक्सल मैंने समस्त को गाली कले क्या जीवन मारी ना कि तू मारले दंड देला भाया मारले कहले झील तो तुम्हें शिख बोले तुम्हें कि ख्रीस्टियन हो बोलना आज तुम मैंने ख्रीस्टियन बोले छाड़देल बोली कहले सीठी मुझे शुणिली बहुत खुशी लगे मत आ दुख लगे मुझे परीक्षा कली प्रभु मोमती अच्छी कि बोलना बेले बेले आम सेमती करूँ किसी किसी विषय को नहीं प्रभु को अस्वीकार कर दे था प्रिय मंडली अस्वीकार कर किंतु मन रखु जदि अल्प गोटे सेकेंड्रे जदि आप प्रभु को अस्वीकार कर जीवन में बहुत कष्टकर बहुत बड़ डेंजर विषय आप जीवन में बहुत डेंजर विषय ताहा पूरा प्रूफ सहित कहते तुम्हें जदि मनुष्य सामने मत जदि स्वीकार करुले मो पिता सामने तुमको स्वीकार करी ना मो अस्वीकार करी तुम्हें आज होपारे अद्भुत कार्य कर तुम्हें आज केते कौन आत्मा जिनी पार प्रार्थना समय बिताऊ ना परभाषार लिप्त ही अच्छ किंतु मु तुमको चिन्ही ना जानी ना बिल्कुल बाइबल कहते आ गए प्रभुंर अति घनिष्ठ माने बहुत घनिष्ठ गोटे शिष्य थे किए जानी प्रभु दास मान को छाड़ी बाकी कहे जानी पितर पितर बहुत घनिष्ठ थे जीशु सहित बसुले
ଚଲାଚଲି କରୁଥିଲେ, ମେଜର ଉଠୁଥିଲେ, ସବୁ ଏତେ ସମ୍ପର୍କ, ଏତେ କ୍ଲୋଜ ରିଲେସନ ଥିଲା। ଆମର ରିଲେଟିଭ ଭଳି ସେତେ କ୍ଲୋଜ ନଥିବ, କିନ୍ତୁ ପିତର ଆଉ ଯୀଶୁଙ୍କର ବିଷୟରେ ସେ ବହୁତ ସେମିତି କ୍ଲୋଜ ଥିଲା, ବହୁତ ସମ୍ପର୍କୀୟ। ପିତର ଯୀଶୁଙ୍କର ବିଷୟ ଦେଖୁଥିଲେ, ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କର୍ମ କି ପ୍ରକାର କରୁଥିଲେ, ମଲା ଲୋକ କେମିତି ଉଠୁଛି ତାହା ମଧ୍ୟ ପିତର ଦେଖୁଥିଲେ। ଗଛ ଗୋଟେ କେମିତି ଶୁଖିଗଲା ଯୀଶୁଙ୍କର କଥା ଅନୁସାରେ ତାହା ମଧ୍ୟ ଦେଖିଲେ। ପିତର ମଧ୍ୟ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କର୍ମ କରିବା ବ୍ୟକ୍ତି, ପିତର ମଧ୍ୟ ପ୍ରଚାର କରିବା ବ୍ୟକ୍ତି, ପିତର ମଧ୍ୟ ବିଶ୍ୱାସ କରିଥିବା ବିଷୟକୁ ପ୍ରଚାର କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତି। ପିତର ମଧ୍ୟ ପ୍ରଚାର କରୁଥିଲେ, ଯୀଶୁଙ୍କୁ ସ୍ୱୀକାର କର, ଗ୍ରହଣ କର, ବିଶ୍ୱାସ କର, ପ୍ରଚାର କରୁଥିଲେ। ସେଇ ପିତର ଯୀଶୁଙ୍କୁ କହିଲେ, ଏ ଶିଷ୍ୟମାନେ ଯିଏ ତୁମକୁ ଛାଡ଼ିଦେଲେ ମଧ୍ୟ ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତୁ, ମାତ୍ର ମୁଁ ତୁମକୁ କେବେ ମଧ୍ୟ ଛାଡ଼ିବି ନାହିଁ। ଏମାନେ କଷ୍ଟ ଭୋଗିଲେ ଭୋଗନ୍ତୁ, ନହେଲେ ନାହିଁ ସିନା ମୁଁ ତୁମ ପାଇଁ କଷ୍ଟ ଭୋଗିବି, ତୁମ ମୃତ୍ୟୁ ପାଇଁ, ମାନେ ମୁଁ ମୃତ୍ୟୁ ପାଇଁ ମଧ୍ୟ ଠିଆ ହେବି, ସବୁ ଯାକ ସେ କହିଲେ। କହିଥିଲେ କି ନାହିଁ? କିଏ? ପିତର। ଖୋଲିବା ସେଟା ଟିକେ କ'ଣ କହିଥିଲେ? ମାର୍କ ଲିଖିତ ସମାଚାର 14 ପର୍ବ 29-30 ପଢ଼ନ୍ତୁ, 30-31। बस हालेलुया। 29 पद आउ थोड़े जोर रे पढ़ो। हाँ, समस्त विघ्न पाइले मध्य मु केबे मध्य विघ्न पाइबी नहीं बोली से कहते। समस्त तुमको छाड़ी देले मध्य मु तुमको छाड़बी नहीं, समस्त तुमको कष्ट देले मध्य मु तुमको कष्ट देवी नहीं, समस्त तुमको अस्वीकार कले मध्य मु तुमको अस्वीकार करिबी नहीं। विघ्नर अर्थ बहुत गुड़े आड़े बुझाऊँ, बहुत गुड़े आड़े। समस्त तुमको भूली गले मध्य मु तुमको केबे मत भूलबी नहीं। आज आम मैंने प्रभु को ए प्रकार प्रतिज्ञा गुड़ाक करुचु, आम करुचु कि नहीं? प्रतिज्ञा गुड़ाक आम करुचु, प्रभु मु केबे भूलबी नहीं, तुमको केबे मध्य भूलबी नहीं। बाइबल लिखा है सदा प्रभुଙ୍କର मंगल नाम सब केबे पासर नहीं, प्रभु मु पासर भी नहीं, केबे भूलबी नहीं, केबे भूलबी नहीं बोली आम कहूँ। पितर मध्य शिखी आम तो जीशु को देखिनु, पितर जीशु को देखी स्पर्श करते, हुबहू कथबार्ता होते, एकदम कथबार्ता जीशु देले खाऊले, गोटे नौकार जाऊले, पितर काम कला बेलू जीशु साहाय्य करुले, सबू विषय पितर कौन से विषय भूल कले जीशु जनाऊले, पूरा उत्तम विषय कौन कले उत्तम हेब ताहा जनाऊले, कौटी कौन माने कौटी जाई कौन करने को हेब ताहा मजे कहते। मजालिया विषय कथबार्ता है बेलू जीशु से अटकईकरी दृष्टांत माध्यम से प्रचार करुले, एते सब विषय कहते, विश्वास कथा कहते। आज मु जहाँ करछि ताहा नुहे, मो ठारू अधिक अधिक काम तुम्हें कर अद्भुत कार्य गुड़ाक ताहा मध्य कहते, सबू शुणी जानी। से पितर ये कहते सबू विघ्न पाइले मध्य, सबू तुमको कष्ट देले मध्य प्रभु मु तुमको कष्ट देवी नहीं, मु तुमको छाड़बी नहीं। बाइबल लिखा जाइछि मनुष्य बाहु रूपे देखे, माने मनुष्य गोटे मनुष्यर आकार को देखिब से केमिति अच्छी, सी जदि पूरा हाटा काटा है भल अच्छी, हाँ बढ़िया अच्छी, ये भलरे अच्छी, भलरे खाऊँ,
ଭଲ ଭଲ ଖା ପିଇ ହେଇକରି ଭଲରେ ତାଙ୍କର ଯଦି ଟିକେ ଡ୍ରେସ୍ ଭଲ ଦାମିକିଆର ଯଦି ପିନ୍ଧି ବୁଲୁଛି ବୋଲି କହିବେ ଭଲ ପଇସା ପାଖରେ ବହୁତ ଥିବ ମସ୍ତ, ସେଥିପାଇଁ ତ ଏମିତି ରହୁଛି ଆରାମରେ ରହୁଛି ବେଲା। ମନୁଷ୍ୟର ଚକ୍ଷୁ ଧୋକା ଯୋଉଟା ଦେଖୁଛି ତାହା ନୁହେଁ। ବାଇବେଲରେ ଲେଖାଯାଇଛି ମନୁଷ୍ୟ କେବଳ ବାହୁ ରୂପେ ଦେଖିବ, ଆହୁରି ସିଏ ଭାବନା ଚିନ୍ତା କରିବ ଭଲ ଭଲ ମୋ ଦୃଷ୍ଟି ଭଲ ଏଇଟା ବୋଲି ନା, କିନ୍ତୁ ପରମେଶ୍ୱର ବାହୁ ରୂପେ ଦେଖିବ ନାହିଁ। ସେ କଣ ଦେଖୁଛନ୍ତି? ଅନ୍ତର ଭିତର ବିଷୟକୁ। ଆଜି ପ୍ରଭୁ ପାଇଁ ଆପଣମାନେ କେତେ ପରିମାଣରେ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛନ୍ତି ତାହା ମୁଁ ନ ଦେଖିଲେ, ପାଷ୍ଟର ନ ଦେଖିଲେ ମଧ୍ୟ ପରମେଶ୍ୱର ଦେଖୁଛନ୍ତି ଆପଣଙ୍କର ହୃଦୟ। ବାଇବେଲ ଲେଖାଇଛି ନିଜକୁ ପରୀକ୍ଷା କର। ପ୍ରସ୍ତୁତ ବିଷୟ ନିଜକୁ ପରୀକ୍ଷା କର। ଯଦି ପରୀକ୍ଷାରେ ଯଦି ଆମେ ଫେଲ ହେଇଯାଉଛୁ ଦଣ୍ଡ ପାଇବା ଆମେ, ସେଥିପାଇଁ ପରୀକ୍ଷା କରିବାର ଅଛି ଆମେ। ହାଲେଲୁୟା। ମୁଁ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଖରେ କେତେ ପରିମାଣରେ ଲାଗିକି ରହିଛି ଆଉ ପରମେଶ୍ୱର ମୋ ସହିତ ଅଛନ୍ତି କି ନାହିଁ। ବେଳେବେଳେ ଆମ ପ୍ରିୟଦାସ ସିଏ କହୁଥିବେ ପ୍ରଭୁ ତୁମ ପାଖରେ ଅଛନ୍ତି କି ନାହିଁ, ପରୀକ୍ଷା କର, ଦେଖ, ନିରୀକ୍ଷଣ କର, ଦେଖ। ଭଲ ବିଷୟ ଆମେ ଜାଣିବା ଦରକାର ପ୍ରଭୁ ଆମ ସହିତ ଅଛନ୍ତି କି ନାହିଁ, ମୋ ପ୍ରଭୁଙ୍କ ସହିତ ଅଛି କି ନାହିଁ ଜାଣିବା ଦରକାର। ସେ ମନେ ପକାଇ ଦେଉଛନ୍ତି, ତୁମେ ଥରେ ମନେ ପକାଅ, ତମେ ଥରେ ଜାଣ ଯେ ପ୍ରଭୁ ତୁମ ସହିତ ଅଛନ୍ତି କି ନାହିଁ, ତୁମେ ଦେଖ ଅଛନ୍ତି କି ନାହିଁ। ଆମେ ଦେଖିବାର ଅଛି ପ୍ରଭୁ ମୋ ସହିତ ଅଛନ୍ତି କି ନାହିଁ। ପିତର ମାନେ ଶିଷ୍ୟମାନେ ନୌକାରେ ଯାଉଛନ୍ତି, ସେମାନେ ଜାଣିଛନ୍ତି ଯୀଶୁ ଆମ ସହିତ ଅଛନ୍ତି ଏକା ବୋଲି। ଯୀଶୁ ଆମ ସହିତ ଅଛନ୍ତି ବୋଲି ସେମାନେ ଭାବୁଛନ୍ତି, ଜାଣିଛନ୍ତି। ତଥାପି ଶୈତାନ କାର୍ଯ୍ୟ କରିଲା, ଝଡ଼ ତୋଫାନ ଆଣିକି ସେମାନଙ୍କୁ ଭୟଭୀତ କରେଇଲା, ଡରେଇଲା। ସେମାନେ ଜାଣିଛନ୍ତି ଯୀଶୁ ଅଛନ୍ତି, ତାଙ୍କ ସହିତ ଅଛନ୍ତି, ତାଙ୍କ ପାଖରେ ଅଛନ୍ତି। ଯେମିତିକି ଆମେ ଭାବୁଛୁ ଯୀଶୁ ଆମ ସହିତ ଅଛନ୍ତି ବୋଲି ଆମେ ଭାବୁଛୁ, ଶିଷ୍ୟମାନେ ମଧ୍ୟ ଜାଣିଥିଲେ ଯୀଶୁ ଆମ ସହିତ ଅଛନ୍ତି। ଆମର କୌଣସି ବିଷୟ ମାନେ କଣ କିଛି ବିଷୟ ହେବ ନାହିଁ, ଘଟଣା ଘଟିବ ନାହିଁ, କିଛି ଚିନ୍ତା ନାହିଁ, ପ୍ରଭୁ ଆମ ସହିତ ଅଛନ୍ତି। ଶିଷ୍ୟମାନେ ବି ଜାଣିଥିଲେ। ହେଲେ ନୌକାରେ ଯିବା ସମୟରେ ଜଳ ସେମାନଙ୍କୁ ଡରେଇଲା, ବାୟୁକୁ ଡରେଇଲା। କାହିଁକି? ଯୀଶୁ ତାଙ୍କ ସହିତ ତ ଥିଲେ କି ନାହିଁ ଯୀଶୁ? କେତେ ଲୋକ ଜାଣିଛନ୍ତି ଯୀଶୁ ସେଇ ଡଙ୍ଗାରେ ଥିଲେ? ଜାଣିଛନ୍ତି ସତରେ ଆପଣମାନେ ଥିଲେ କି? ହାଲେଲୁୟା। ବାସ୍ତବିକରେ ଯୀଶୁ ସେମାନଙ୍କ ସହିତ ଥିଲେ, ସେଇଟା ଆମେ ବି ଜାଣିଛୁ, ଶିଷ୍ୟମାନେ ବି ଜାଣିଛନ୍ତି, ଦେଖିଛନ୍ତି ମଧ୍ୟ। ଯୀଶୁଙ୍କର ଉପସ୍ଥିତିରେ ଶୈତାନ କାମ କରୁଛି। ଯୀଶୁଙ୍କର ଉପସ୍ଥିତିରେ ଶୈତାନ କାମ କରୁଛି। ହେଲେ କାହିଁକି ସେଟା? ପ୍ରକୃତରେ ଯୀଶୁ ସେଠି ଅଛନ୍ତି, ଥିଲେ ପ୍ରକୃତରେ ଥିଲେ ଯୀଶୁ କି କଣ ମାୟା ହେଇଯାଇଥିଲେ କି କେମିତି? ହେଲେ ଝଡ଼ ତୋଫାନ ଆସିବା ପୂର୍ବରୁ ଅଟକେଇଲେ ନାହିଁ। କାହିଁକି? ଯଦ୍ୱାରା କି ଶିଶୁମାନେ ପାଟି କରିବାକୁ ଲାଗିଲେ ସେଠି, ହେ ଗୁରୁ, ହେ ଯୀଶୁ, ଆମକୁ ବଞ୍ଚାଅ, ଆମକୁ ଉଦ୍ଧାର କର, ଆମେ ମରୁଛୁ, ତୁମେ କଣ ମାନେ ଦେଖୁନ କି ଆମେ ମରୁଛୁ, ଆମେ କେମିତି ହଉଛୁ? ପାଟି କରୁଛନ୍ତି। ଯୀଶୁ ତ ପାଖରେ ଅଛନ୍ତି, ଏତେ ପାଟିକର କଥା କହୁଛନ୍ତି, ସେମାନେ ପାଟି କରି ଚିଲ୍ଲାଉଛନ୍ତି। ସେମାନେ ସତରେ କି ଯୀଶୁ ପୁରା ଦୂରରେ ଅଛନ୍ତି, ପାଟି କରି ଡାକୁଛନ୍ତି, ଯୀଶୁକୁ ସେମାନେ ସେମିତି ପାଟି କରୁଛନ୍ତି ଯେ ଉଠ ଯୀଶୁ, ଆମେ ଇଆଡେ ବହୁତ ହଇରାଣ ପଡୁଛୁ, ଉଠ। ହାଲେଲୁୟା। ଆମମାନଙ୍କର ଭାବନା ସେମିତି ବେଳେବେଳେ ମୋ ସହିତ ଯୀଶୁ ଅଛନ୍ତି, ମୁଁ ଯୀଶୁଙ୍କ ସହିତ ଅଛି, ମୋର କୌଣସି ଅସୁବିଧା ହେବ ନାହିଁ ବୋଲି ଆମେ ଭୁଲ ଉପରେ ଭୁଲ କରି ଚାଲିଥିବା ଆଉ କହୁଥିବା ଯୀଶୁ ମୋ ସହିତ ଅଛନ୍ତି ପରା, କିଛି ହେବ ନାହିଁ।
ट्रेन रे आसला बेले को आम चेन्नई रू आसला बेले को ट्रेन रे जड़े पास्ट मत प्रश्न पचारे आज्ञा मत किसी विषय शिखबार अच्छे आ गए प्रश्न मुझे पचारि आज्ञा बोले पचार जहाँ प्रश्न पचार से पचार से पचारे जड़े जड़े प्रभु लोक आत्मा परिपूर्ण हो सब बेले प्रभु ता सहित रही सी स्वर्गीय भाषा कथा कहूब वाक्य बढ़ुव प्रार्थना बढ़ुव प्रभु आज्ञा पालन कर सबकि करूब जदि से लोक मद दुकान भितर जदि गला मद भितर मदुआ दुकान रे जदि पशिक जीव प्रभु तांको सहित थिबे ना न थिबे बोलना मत प्रश्न पचार जी आत्मा रे परिचालित होउची से जदि मद दुकान रे जाउची किंबा व्यभिचार कोठार जदि से जाउची प्रभु ता सहित जीवे ना न जीवे आपण मैंने कहतु तो जीवे ना न जीवे थिबे ता सहित थिबे ना न थिबे थिबे ना न थिबे सत्य कहते मुझे पचारि आपण कौन भावुंट थिबे ना नाई नाई आज्ञा मु गोटे जगार मु प्रचार शुणिली कहले प्रभुंर बड़ दास आसी सी कहले थिबे बोलना मु कहली कौ दास कहले नाई जनक नाम कहले बाहर गोटे दास आसी आमती कहले मु कहले से दास हेले से दास को आपण चिन्ह पारे ना से दास को प्रकार दास कहलार चिंती आज्ञा मु कहली जदि आप व्यभिचार में जदि जाऊँगी जीशु तो पवित्र होली स्पिरिट पवित्र आम गाँचु पवित्र अति पवित्र स्थान में ले चल प्रभु नहीं कि पवित्र स्थान हमको नहीं जाओ आम गाँव आम कहूँ से पवित्र अटंती से पवित्र परमेश्वर अटंती जोटा कि आम कहूँ से पवित्र होली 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 बोली कहूँ से लोक से पवित्र परमेश्वर से अपवित्र स्थान में जीव नहीं जीशुंकर स्टोरी मुझे कहली जीशु कहले एली एली लामा सब कथा तार अर्थ कौन एली एली लामा सब कथा तार अर्थ कौन हे मोर ईश्वर हे परमेश्वर तुम्हें मते कहीं परित्याग कल कहीं जीशु कहले एमती कहीं जीशु कहले जे प्रभु परमेश्वर तुम्हें मते कहीं तुम्हें परित्याग कर एबे तो तुम्हें मो सहित थिलो एबे परित्याग कहीं कल कहीं जानले सी प्रभु जीशु केमिति जानिले जे परमेश्वर तांको परित्याग कले कौन परमेश्वर सत्तरे प्रभु जीशु कृष्ण को परित्याग करदेले कि सत्तरे परित्याग करदेले हेले कहीं जदि परित्याग सत्तर करना कहीं जीशु कहले मिछ कहले कि मिछ कहले सत कहले जीशु हेले सत जदि कहले परमेश्वर जीशु को कहीं छाड़देले हाँ बस करेक्ट टे ताली मारवा आम हालेलुया पाप जीशु जो समुदाय जगतर पाप को बहई देते नहीं जीशु संपूर्ण भाव में पाप को नहीं जीशु मझे रहीगले पाप चारिड़े जीशु को चारिड़े रहीगला एकदम चारिड़े पूरा एकदम सबको टाणी देते पाप को पिता होली से पवित्र अटंती पवित्र बास करवा परमेश्वर पाप बास करवा परमेश्वर नहीं से समय जीशु आम मान पाप अनुताप करुले से अनुताप घड़ी को सी किसी समय बाइबल लिखाई मुझे पद गुड़ाक एवं ना आगामी दिन मान देखा आसूसी दिन मान से लिखा अच्छी पल भर के लिए बोले लिखा हिंदी रे पल भर के लिए मैंने तुम्हें क्रोध में आके छोड़ा माने किसी समय मु क्रोध करके
ଛାଡ଼ିଲି ବୋଲି କହୁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଏବେ ଦେଖ ମୁଁ ତୁମ ସହିତ ଅଛି ବୋଲି କହୁଛନ୍ତି। ସେଟା ଓଲ୍ଡ ଟେଷ୍ଟମେଣ୍ଟରେ ସେଟା ଭବିଷ୍ୟବାଣୀ ଅଛି ପ୍ରଭୁ ଯୀଶୁଙ୍କ ବିଷୟ। ମାନେ କ୍ରୋଧ କରି କିଛି ସମୟ ପାଇଁ ମାନେ ପାପକୁ ତୁମେ ବହିଛ, ପାପରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ, ମାନେ ପୁରା ଜଗତର ପାପକୁ ପୁରା ନେଇଯାଇଛ ତୁମେ। ସେଥିପାଇଁ କିଛି ସମୟ ସେ ପାପର ପ୍ରାୟଶ୍ଚିତ କରିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କିଛି ସମୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ କ୍ରୋଧରେ କିମ୍ବା ଟିକେ ଅଲଗା ଅଛି ବୋଲି କହିଲେ। ହାଲେଲୁୟା, ହାଲେଲୁୟା। ତ ପ୍ରିୟ ମଣ୍ଡଳୀ, ଯଦି ଗୋଟେ ମନୁଷ୍ୟ ମଦ ଦୋକାନରେ ପଳେଇ ଯାଉଛି କିମ୍ବା ବ୍ୟବସାୟ କୋଠାରେ ପଳେଇ ଯାଉଛି, ତାହେଲେ ପବିତ୍ର ଆତ୍ମା କିମ୍ବା ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ତା ସହିତ ସେ ବ୍ୟବସାୟ ରୁମ୍ରେ ଯିବେ ନାହିଁ। ହେଲେ ସେ ମୋତେ ଗୋଟେ କଥା କହିଲେ ଯେ ବାଇବେଲରେ ଲେଖା ହେଇଛି ଯେ ସଦାପ୍ରଭୁ ଭଲ ମନ୍ଦ ସମସ୍ତଙ୍କୁ ସେ ଦେଖୁଛନ୍ତି ବୋଲି ନା। ଯଦି ବ୍ୟବସାୟ ରୁମ୍ରେ ଯଦି ରହିବେ ନାହିଁ ବୋଲେ କେମିତି ସିଏ ଦେଖିବେ? ମୁଁ କହିଲି ପ୍ରଭୁ ବ୍ୟବସାୟ ରୁମ୍ରେ କିମ୍ବା ମଦ ଦୋକାନରେ ରହୁନାହାନ୍ତି, ଆମର ବୁଝିବାର ଭୁଲ ହେଉଛି ଏଇଟା। ସେ ରହୁନାହାନ୍ତି, କିନ୍ତୁ ସେ ସ୍ୱୟଂଙ୍କର ଦୃଷ୍ଟିପାତ କରୁଛନ୍ତି, ଦେଖୁଛନ୍ତି, ସେ ଦୃଷ୍ଟି କରୁଛନ୍ତି ସମସ୍ତ ବିଷୟ। ଆମେ ସିନା ଦେଖୁଛୁ ଏଇ କାନ୍ଥ ଏଠି ଅଛି, କାନ୍ଥ ଆର ପାର ଏବେ ସିନା ଜାଣିଛୁ ଗଛ ପଛ ଅଛି, ଯଦି ଦେଖିନୁ ଜାଣିନୁ। ଜେଲର ମାନେ ପ୍ରାଚୀର ଯାକ କେତେ ଉଚ୍ଚା? ଏତିକି ଥିବ କି? ଜେଲର ପ୍ରାଚୀର ଏତିକି ଥିବ କି? କେତେ ଉଚ୍ଚା ଯାକ ଥିବ। ଆମେ ସେ ରାସ୍ତାରେ କୋରାପୁଟ ମଧ୍ୟ ରାସ୍ତାରେ ଏମିତି ଯାଉଛୁ, ଦେଖିପାରୁଛୁ କି ସେখানে କ'ଣ କେମିତି ଅଛି? ଜାଣିଛୁ ଆମେ କିଛି ଜାଣିନୁ, କିନ୍ତୁ ସ୍ୱର୍ଗୀୟ ପିତା ପରମେଶ୍ୱର ସେ ଦୃଷ୍ଟିପାତ କରୁଛନ୍ତି, ଦେଖୁଛନ୍ତି ସମସ୍ତ ବିଷୟ। କୋଉଟା ଭଲ, କୋଉଟା ମନ୍ଦ, କୋଉଟା କେମିତି ହେଉଛି, କ'ଣ କିଏ କ'ଣ କରୁଛି, କିଏ କୋଉଠି ଯାଉଛି, କ'ଣ କରୁଛି, ସମସ୍ତ ବିଷୟ ସେ ଦେଖୁଛନ୍ତି, ସମସ୍ତ ବିଷୟ। ତ ସେ ସାଇଲେଣ୍ଟ ହେଇଗଲେ। ତ ମୁଁ କହିଲି ଆପଣ ଗୋଟେ ଦାସ, ଯାହା ପଢ଼ୁଛନ୍ତି ତାକୁ ଧ୍ୟାନ କରନ୍ତୁ। ମୋର ଗୋଟେ ଅନୁରୋଧ, ଧ୍ୟାନ କରନ୍ତୁ। ଧ୍ୟାନ କଲେ ପ୍ରଭୁ କଥା କହିଲେ ଆପଣ କହିପାରିବେ। ଯଦି ଧ୍ୟାନ କରିବେ ନାହିଁ, ପ୍ରଭୁ କଥା କହିବେ ନାହିଁ, ଆପଣ ମନ ଇଚ୍ଛା କହିଦେବେ। ଧ୍ୟାନ କରନ୍ତୁ। କହିଲେ ଧନ୍ୟବାଦ ଆଜ୍ଞା, ସବୁଠୁ ବଡ଼ ପ୍ରଶ୍ନ ମୋର କ୍ଲିୟର ହେଲା ବୋଲି କହିଲେ। ହାଲେଲୁୟା, ହାଲେଲୁୟା। ବାସ୍ତବିକ ପ୍ରିୟ ମଣ୍ଡଳୀ, ଯେଉଁ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ସମସ୍ତେ ଦିନ ଦିନ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ନିଜର କରିଥିବା, ନିଜର ମାନେ ସ୍ୱୀକାର କରୁଥିବା, ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପ୍ରଭୁ ଆମ ସହିତ ରହିଛନ୍ତି। ଆଉ ଯେତେବେଳେ ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଦରେ ଯିବା, ଭୁଲିଯିବା, ତ ପ୍ରଭୁ ମଧ୍ୟ ଆମମାନଙ୍କୁ ଭୁଲିଯିବେ। ମନେ ରଖନ୍ତୁ, ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ। ସେଥିପାଇଁ ଲେଖାଗଲା, ଯଦି ତୁମେ ମନୁଷ୍ୟ ସାମ୍ନାରେ ମୋତେ ସ୍ୱୀକାର କରୁଛ, ପିତାଙ୍କ ସାମ୍ନାରେ ମୁଁ ସ୍ୱୀକାର କରିବି, ନହେଲେ ଅସ୍ୱୀକାର। ପିତର ସେ କହିଲେ, ତୁମକୁ ସମସ୍ତେ ଛାଡ଼ିଲେ ମଧ୍ୟ ମୁଁ ତୁମକୁ କେବେ ମଧ୍ୟ ଛାଡ଼ିବି ନାହିଁ। ଯୀଶୁ କ'ଣ କହିଲେ? ଯୀଶୁ ସେ ମାର୍କ 14:30-31 ଲେଖାଗଲା। हाँ, ଦେଖ ଲେଖାଗଲା, ସେ ଯୀଶୁ କହିଲେ, ମୁଁ ସତ କଥା କହୁଛି, କୁକୁଡ଼ା ଡାକିବା ପୂର୍ବରୁ ତୁମେ ମୋତେ 3 ଥର ଅସ୍ୱୀକାର କରିବ। ଯୀଶୁ ଅନ୍ୟ ଶିଷ୍ୟମାନଙ୍କୁ ଏଇ କଥା କହିଲେ କି ତୁମେ ଅସ୍ୱୀକାର କରିବ, ତୁମେ ଅସ୍ୱୀକାର, ହେ ମାର୍କ ତୁମେ ଅସ୍ୱୀକାର କରିବ, ଫିଲିପ ତୁମେ ଅସ୍ୱୀକାର କରିବ, ଜହନ ତୁମେ ଅସ୍ୱୀକାର କରିବ, ଏମିତି କହିଲେ କି? ପିତର ତାଙ୍କ କଥା କହିଲେ। ସେଥିପାଇଁ ପିତରକୁ ସେ କହୁଛନ୍ତି, ତୁମେ ଏକ ମତ ଅସ୍ୱୀକାର କରିବ, ତୁମେ ଏକ ମତ ଛାଡ଼ିଦେବ, ତୁମେ ଏକ ମତ କହିବ ମୁଁ ଜାଣିନାହିଁ ବୋଲି କହିବ। କେତେଥର? ଥରେ ନାହିଁ, 3 ଥର ତୁମେ ମୋତେ ଅସ୍ୱୀକାର କରିବ। କେତେ ଦୁଃଖର ବିଷୟ, କଷ୍ଟକର ବିଷୟ। ସିଏ ମୁଁ ତୁମ ପାଇଁ ମରିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛି, ମୁଁ ମରିବି ପ୍ରଭୁ ବୋଲି କହିବା ଲୋକ ସିଏ। ମୁଁ କେବେ ତୁମକୁ ଅସ୍ୱୀକାର କରିବି ନାହିଁ ବୋଲି କହୁଛନ୍ତି ସିଏ। କିନ୍ତୁ ସେଠି ସେ 3 ଥର ଅସ୍ୱୀକାର କଲେ କି ନାହିଁ? ଅସ୍ୱୀକାର କରିବାର ବିଷୟ ଆମେ କାଢ଼ିବା। ମାଥ୍ୟୁ 26
पर्व 26 चैप्टर 69 रु पढ़ा जल्दी जल्दी। मत्ती लिखित सुसमाचार 26 चैप्टर 69 से। हाँ ओडिया रे टिके 70 पद पढ़। बाहर आंगन जो से बसी से ये गोटे दासी सी देखिकी कहूँ पितर को कौन कहूँ सी तू भी यीशु गलील के साथ था तुम्हें मध्य जिसु को पाखरे हिलो से कौन कहले मु जानी नहीं तुम्हें कौन कथा एटा कहूछ एटा गोटे कथा कि तुम कौन कहूछ मु जानी नहीं कहले अस्वीकार से कर कौन कहते पितर कौन कौन स्वीकार करते सी समस्ते तुमको छाड़देले मु तुमको छाड़बी नहीं एमती कहते कि आउ गोटे पदर अच्छी जीशु आउ गोटे माने पितर आउ गोटे विषय कहते आम ताहा खोलिबा मार्क सेठी अच्छी जीशु प्रश्न पचारुछंती मनुष्य मते कौन बोले कहते कौन बोले कहते पद किए जानते मत मथ्यू रे भी अच्छी किए जदि पाइले पढ़े मथ्यू रे अच्छी मार्कर मध्य अच्छी पाइले नहीं हाँ ठीक अच्छे माने पितर को माने शिष्य मान को जीशु प्रश्न कर मत मनुष्य कौन बोले कहते हाँ मिलला मथ्यू 16 पर्व 16 चैप्टर से 13 पदर जदि आम पढ़ी पढ़ी चलवा से लेखा अच्छी 13 पदर धीरे धीरे जब पढ़ा तो लिखाई शिशु माने आउ जीशु को कहले किए बप्तिस्म देवा जहन कहते हाँ किए एलिया बोली कहते किए जिरिमिया बोली कहते और किए कहते माने भविष्य वक्ता बोली कहते हाँ कि नहीं ये अच्छी मथ्यू 16 चैप्टर 13 वर्सेस रु 13 पदर अच्छी सेमती अच्छी किंतु सेठी आम देखु पितर आका कहते पितर आका से स्वीकार कर जीशु कहले ठीक अच्छे किए कहते जहन बप्तिस्म देवा वाला किए कहते एलिया किए कहते जिरिमिया किए कहते भविष्यवक्ता छाड़ से कथा तुम्हें माने मत तुम्हें कौन कौच मु किए बोली तुम्हें कौच पितर कौन कहले पितर से आगू को आसले पथरे थे पितर टी पथरे थे शिष्य मैंने आगे थे से पितर टी साइड कर आगू को आसला और कहले तुम्हें जीवित परमेश्वर करो पुत्र कहले 16 पद पढ़ हालेलुया कहले तुम जीवित परमेश्वर पुत्र अट माने से स्वीकार कर प्रभु जीशु जीवित परमेश्वर पुत्र अटंती बोले से पितर स्वीकार करुच्ची मु तुम प्राण मिशा देवाई मु प्रस्तुत अच्छी बोली कहते
ଆଉ ଗୋଟେ ଜାଗାରେ ଅଛି ଯୀଶୁ ମାନେ ପିତର କହୁଛନ୍ତି ମୁଁ ତୁମ ପାଇଁ ପ୍ରାଣ ଦେବା ପାଇଁ ରେଡି ବୋଲି କହିଲେ ଯୀଶୁ ଗୋଟେ କଥା କହୁଛନ୍ତି ତାଙ୍କୁ, ସେଇଟା ଆପଣମାନେ ଜାଣିଛନ୍ତି। ତୁମ ପାଇଁ ଏମିତି ନ କୁହନ୍ତୁ ମାନେ ଯଦି ପିତର କହୁଛନ୍ତି ସେତେବେଳକୁ ମଧ୍ୟ ଯୀଶୁ କହୁଛନ୍ତି ଦୂର ହୋ ଶୈତାନ ବୋଲୁଛନ୍ତି। ହଁ ହେ ଶୈତାନ ଦୂର ହୋ ବୋଲୁଛନ୍ତି। ପିତର ଶୈତାନ ହେଇଗଲେ କି? ପିତର ଶୈତାନ। ସାପ କିଏ? ସାପ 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 ଦେଖୁଛନ୍ତି, ସ୍ନେକ୍ ସ୍ନେକ୍। ସାପ କିଏ? ଲୋକ କହିବେ ଶୈତାନ। ତେବେ ମୁଁ ଗୋଟେ ଜାଗାରେ ଶିକ୍ଷା ଦେଉଥିଲି ଆଉ ବିଶ୍ୱାସ ପଚାରିଲି ସାପ ଆପଣଙ୍କର କ'ଣ ବୋଲି? ସବୁ କହିଲେ ଶୈତାନ ଆଜ୍ଞା ଶୈତାନ ବୋଲି। ବୋଲେ ଭକୁଆ ମାନେ ନଥିଲେ ଶୈତାନ ବୋଲି କିଏ କହିଲା? ସେ ଶୈତାନକୁ କିଏ ତିଆରି କଲା? କିଏ ସେଟା? ଶୈତାନ ସାପ ନାହିଁ, ଶୈତାନ ସାପ ଭିତରେ ପଶିକି କାମ କଲା। ମନୁଷ୍ୟ ଭିତରେ ପଶିକି ଶୈତାନ କାମ କରୁଛି ବୋଲେ ମନୁଷ୍ୟ ଶୈତାନ କି? ଶୈତାନ ଯଦି କାହା ଭିତରେ ଯଦି ଶୈତାନ କାମ କଲା, ଏବେ ପିତର ଭିତରେ ଶୈତାନ କାମ କଲା, ଯୀଶୁ କହିଲେ ଦୂର ଶୈତାନ ବୋଲେ ପିତର ଦୂର ହେଇଯିବାର ଅଛି ଏକଦମ। ପିତର ଶୈତାନ କି? ଶୈତାନ ପିତର ନାହିଁ, ଶୈତାନ ତା ମୁଖରୁ କଥା କହୁଛି। ମନୁଷ୍ୟ ଭିତରେ ସେମିତି କଥା କହୁଛି, ତାମାନେ ମନୁଷ୍ୟ ଶୈତାନ ନାହିଁ, ଶୈତାନ ଭିତରେ କାମ କରୁଛି। ହାଲେଲୁୟା। ସେଇ ପିତର ଆଉ ଥରେ ଅସ୍ୱୀକାର କରିବା ବିଷୟ ପଡ଼ିବା। ସେଇ ମଥ୍ୟୁ 26:71 ଜଲ୍ଦି। ବାପରେ ଫାଷ୍ଟରେ ସିଏ ଭିତରକୁ ଗଲା, ସେତେବେଳକୁ ବସିଛି, ହଁ ନିଆଁ ଶିଖୁଛି ବସୁଛି, ସେତେବେଳକୁ ଗୋଟେ ଦାସୀ କହୁଛି ଇଏ ବି ଯୀଶୁଙ୍କୁ କି କଥା କହୁଛ, ବେକାର କଥା। ନାଇଁ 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 ଏମିତି କଥା ନାହିଁ ବୋଲୁଛି କହିକିରି ସେ ପଳେଇଲା ବାହାରେ। ବାହାରେ ଯାଉଛ ଆଉ ଗୋଟେ ଦାସୀ ମିଶୁଛି ଆଉ କହୁଛି ଇଏ ବି ଯୀଶୁଙ୍କ ସହିତ ମାନେ ନାଜରେଥ୍ୟ ଯୀଶୁଙ୍କ ସହିତ ଥିଲା। ସେତେବେଳେ ସିଏ ରାଣ ରାଣ ବୋଲି ଅସ୍ୱୀକାର କଲା। ସେ କ'ଣ କହିଲା? ମୁଁ ସେଇ ମନୁଷ୍ୟକୁ ଜାଣି ନାହିଁ। ମା ରାଣରେ ବାପା ରାଣରେ ପିଲାମାନେ ଆଜିକାଲି ବେଶୀ ଖାଇବେ। ଏମିତି ବଡ଼ ଲୋକମାନେ ବି କହିବେ ଟିକେ କ'ଣ କଥା ହେଇଗଲେ ମୋର ମା ରାଣରେ ବୋଲି କହିବେ, ବାପା ରାଣରେ। ଏ ପିତର ଡାଇଲଗ ଆକା ସବୁ ମାରିଛନ୍ତି। ପିତର ଡାଇଲଗ ମାରିଛି ରାଣ ମା ରାଣ। ମୁଁ ସେ ମନୁଷ୍ୟକୁ ଜାଣିନାହିଁ, ମୁଁ ତ ଫାର୍ଷ୍ଟ ଟାଇମ୍ ଦେଖୁଛି ତାକୁ। ଶୁଣି ପାରୁଛେ ତ ନାଇଁ ମୁଁ ଜାଣିନି, ମୁଁ ଏବେ ଦେଖୁଛି ଫାର୍ଷ୍ଟ ଟାଇମ୍। ଏତେ ଦୁଃଖର ବିଷୟ, କଷ୍ଟକ ବିଷୟ। ହାଲେଲୁୟା। ମୋ ସହିତ ସେମିତି ହେଇଥିଲା ଯେତେବେଳେ ମୁଁ ଆଡ଼ମିଟ୍ ହେଇଥିଲି ମେଡ଼ିକାଲରେ, ୱାଇଜାଗ ମେଡ଼ିକାଲରେ। ଆଉ ଜଣେ ଭଉଣୀ ସେମିତି କହିଥିଲେ ମୁଁ ଚିହ୍ନି ନାହିଁ ନା ପାଷ୍ଟର ସୁନିଲକୁ, ମୁଁ ଚିହ୍ନି ନାହିଁ ନା ଜାଣି ନାହିଁ ନା ବୋଲି କହିଲେ। ଆଉ ଜଣଙ୍କ ନାଁ ନେଲେ ତାଙ୍କ ଥ୍ରୋରୁ ମୁଁ ଜାଣିଲି ନା ବୋଲି କହିଲେ। ଯିଏକି ପୁରା ପରିଚିତ, ଯିଏକି ଉଠୁଥିଲେ ବସୁଥିଲେ, ଖାଇଛି ମୁଁ ତାଙ୍କ ଘରେ ସବୁକିଛି। ସେ ବ୍ୟକ୍ତି କହୁଛନ୍ତି ମୁଁ ଚିହ୍ନି ନାହିଁ ନା ଜାଣି ନାହିଁ ନା ବୋଲି। ମୋତେ ଏଇ ବାକ୍ୟ ପଢ଼ିଲେ ମୋତେ ତାଙ୍କ ମନେ ପଡ଼ିବ। ଇଏ କହୁଛନ୍ତି ରାଣ ମୁଁ ତାଙ୍କୁ ଜାଣି ନାହିଁ, ସତ୍ୟ କଥା କହୁଛି ମୁଁ ଜାଣି ନାହିଁ। ଦୁର୍ଗା ରାଣ, ଏ ବହି ରାଣ, ବିଦ୍ୟା ରାଣ। ମତେ ଜଣେ କହିଲେ ବିଦ୍ୟା ରାଣ, ମୁଁ କହିବି ତୁମକୁ ବିଦ୍ୟା ଅଛି କି ବିଦ୍ୟା ରାଣ ଖାଇବ? ବିଦ୍ୟା ରାଣ ମୁଁ ଜାଣି ନାହିଁ। ଇଏ କହୁଛନ୍ତି ମୁଁ ସେ ମଣିଷ କେବେ ଦେଖି ନାହିଁ, ଏ ସହରରେ ନୂଆରେ ଆସିଛି ବୋଧେ। ଆଉ ଗୋଟେ ଦୁଇଥର ଅସ୍ୱୀକାର କଲା। ଲାଷ୍ଟ 73 ପଢ଼ 73।
बस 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 ଆଉ ଅନ୍ୟ ଲୋକମାନେ ବି କହିଲେ ସତ କଥା ତୁ ବି ତାଙ୍କର ଦଳ କାହିଁକି ତୋର କଥାରୁ ଏକା ଜଣାପଡ଼ୁଛି ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ଲୋକ ଆମେ ବସ୍ରେ କେବେ ଯାଉଛୁ ଯିବା କି କୋଉଠି ହେଲେ ଯିବା ବୋଲି କହିଲେ ଲୋକକୁ ଦେଖୁ ଦେଖୁ ତାର କଥାରେ ଜାଣିଦେବା ଏ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନଟା ବୋଧେ ନାଇଁ କି କେବେ କେବେ ସେମିତି କହିଛ କି ନାଇଁ ବୋଧେ ଏଇଟା ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନଟା କିଏ ଯଦି ସେ ଆଜିକାଲି RCM କ୍ୱାଣ୍ଟମ୍ କ'ଣ କ'ଣ ବ୍ୟାଗ୍ ଯାକ ମିଳୁଛି ସେଟା ଧରିକିରି ଏମିତି ଗଲେ ବି ଆମେ ଭାବୁ ଯେ ପାର୍ସଲ ଏଟା ପାର୍ସଲ ମାତ୍ର ଆମେ ବିଜନେସ୍ କରିବା ଲୋକ ଥିବ ଆମେ ପାର୍ସଲ କରିବୁ ଦେଖୁ ଦେଖୁ କେତେ ଲୋକ ଯୋଉ କଥା କହିବେ ବାଇବେଲ ମେଥଡରୁ କଥା କହିଲେ ଆମେ ଜାଣିଦେବା ଏଇଟା ଦାସ ହେଇଥିବ ଆମେ ଜାଣିଦେବା ଇଏ ଗୋଟେ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ବ୍ୟକ୍ତି ପ୍ରଭୁଙ୍କ ଲୋକ ବୋଲି ନା ହଁ କି ନାଇଁ আর কথারে পিতরର କଥାରେ ସେମାନେ ଜାଣି ଦେଉଛନ୍ତି ଯେ ଇଏ ଯୀଶୁଙ୍କ ସହିତ ଥିଲା ସେତେବେଳେ ମଧ୍ୟ ସେ ଶପଥ କରୁଛି ଧିକ୍କାରୁଛି ଯେ ବେକାର କଥା ଏଇଟା ମୁଁ ସେ ମନୁଷ୍ୟକୁ ଜାଣି ନାହିଁ କହିଲେ ରାଗି ଯାଉଛି କିଏ ପିତର ଶେଷରେ ରାଗି ଯାଉଛି କାହିଁକି ପ୍ରଶ୍ନ ଥରେ ନାହିଁ 2 ଥର ନାହିଁ 3 ଥର ହେଇଗଲା ପ୍ରଶ୍ନ ସେ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ 3 ଥର ହେଇଗଲା ରାଗି ଯାଉଛି ଯେ ହାଲେଲୁୟା ରାଗି ଯାଉଛି ଭୟଙ୍କର ଭାବରେ ରାଗି ଯାଉଛି ଆହୁରି କହୁଛି ମୁଁ ସତ କହୁଛି ରାଣ ମୁଁ ତାଙ୍କୁ ଜାଣି ନାହିଁ କହୁଛି ମୁଁ ସେ ମନୁଷ୍ୟକୁ ଦେଖି ନାହିଁ କହୁଛି ଯୀଶୁ ମଧ୍ୟ 3 ଥର ତାଙ୍କୁ ପଚାରିଥିଲେ ପିତରକୁ ଯୋହନ ପୁସ୍ତକ ଶେଷରେ ଆପଣମାନେ ପଢ଼ିବେ ମୋର ମେଷକୁ ଚରାଅ କ'ଣ ପିତର ତୁମେ ମୋତେ ପ୍ରେମ କରୁଛ 3 ଥର ପଚାରିଲେ କିଏ ଯୀଶୁ ପଚାରିଛନ୍ତି କ'ଣ ତୁମେ ମୋତେ ପ୍ରେମ କରୁଛ କ'ଣ ତୁମେ ମୋତେ ପ୍ରେମ କରୁଛ କ'ଣ ତୁମେ ପ୍ରେମ କରୁଛ 3 ଥର ଗୋଟେ ଉତ୍ତର ଦେଲେ ସେ ରାଗରେ ସେତେବେଳେ ତାର ରାଗ ଆଉ ନାହିଁ ସେତେବେଳେ ପିତର ରାଗି ନାହିଁ ଆଉ କହି ନାହିଁ ଯେ ଏମିତି କହି ନାହିଁ କିନ୍ତୁ ଏଇଠି ରାଗି ଯାଉଛି ସତ କଥା ଯଦି ଲୋକକୁ କହିଲେ ରାଗ ଲାଗିବ ସତ କଥା କହିଲେ ଯାହାର ଭିତରେ ଭୁଲ ଥିବ ସତ କଥା ଯଦି କହିଦେଲେ ରାଗିଯିବୁ ଆମେ ଯାହା ଭିତରେ ଭୁଲ ନଥିବ କହିଲେ ମଧ୍ୟ ବୋଲି ଚୁପଚାପ ହେଇକରି ଥିବେ ମାତ୍ର ସତ କଥା ଯଦି ବାହାର ହେଇଗଲା ବୋଲି କହିଲେ ରାଗି କରି ମଣ୍ଡଳୀରୁ ବାହାର ହେଇକରି କେତେ କ'ଣ ହେଇଯିବ କେତେ ଲୋକ ମଣ୍ଡଳୀରୁ ଚୁପଚାପ ବସି ମିଶା ପାରିବେ ନାହିଁ ଡାଇରେକ୍ଟଲି ପାର୍ଟି କରିବାକୁ ଆରମ୍ଭ ହେଇଯିବ ସତ କଥା ଯଦି କହିଦେଲେ ଆଉ କେତେ ଲୋକ ମଣ୍ଡଳୀରେ ନ କହିକିରି ସିଧା ବାହାର ହେଇକରି ବାହାର ଯାଇକରି ଦିଣ୍ଡୋରା ପିଟିବେ ସେଠି ଏମିତି ଗୋଟେ କହିବା କଥା କି ଏମିତି ଗୋଟେ କରିବା କଥା କି ଏମିତି କହିବ କି ଆଜି ଦେଖୁନ ଏମିତି କହିଲେ ସେମିତି କହିଲେ ସତ କଥା କହିଲେ ରାଗ ଲାଗିବ ପିତରକୁ ସତ କଥା କୁହାଗଲା ଏ 3 ଜଣ ମିଛ କଥା କହିଲେ କି ସେ 2ଟା ଦାସୀ ଆହୁରି ଅନେକ ଲୋକମାନେ ମିଛ କଥା କହିଲେ କିଏ ମିଛ କଥା କହିଲା ପ୍ରଭୁଙ୍କର ଶିଷ୍ୟ ନା ଅନ୍ୟ ଜାତିମାନେ ଆଜିକାଲି ଅନ୍ୟ ଜାତିମାନେ ସତ କଥା କହୁଛନ୍ତି ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ଲୋକମାନେ ମିଛ କଥା କହୁଛନ୍ତି ସବୁ ମିଛ କଥାରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ଲୋକମାନେ ହେଉଛନ୍ତି ଠକୁଛନ୍ତି ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ଲୋକମାନେ ଅନ୍ୟ ଲୋକମାନେ ନାହିଁ ଆମେ ଅନ୍ୟ ଲୋକମାନଙ୍କୁ ଦୋଷ ଆରୋପ କରୁଛୁ ଆମ ଭିତରେ କିନ୍ତୁ ଦୋଷ ଆରୋପ ଆମ ଭିତରେ ଅଛି କଷ୍ଟକ ବିଷୟ ପ୍ରେମଣ୍ଡଳୀ ପିତର 3 ଥର ନୁହେଁ କେତେ ଥର ସେ ଏମିତି ପ୍ରଭୁଙ୍କୁ ମାନେ ଅଞ୍ଜାନରେ ଭାବରେ ଇଏ କରିଛି ତାହା ଆମେ ଆଗାମୀ ଦିନମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଜାଣିବା ଆମେ ଆଜି ଆମେ ମଧ୍ୟ ନିଜକୁ ପରୀକ୍ଷା କରିବା ଦରକାର ଆମେ କ'ଣ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଅସ୍ୱୀକାର କରୁଛୁ କି କୌଣସି ବିଷୟରେ ମନେ ପକାନ୍ତୁ ନିଜକୁ ପରୀକ୍ଷା କରନ୍ତୁ ମେଜରେ ଅଂଶୀ ହେବା ପୂର୍ବରୁ ପରୀକ୍ଷା କରନ୍ତୁ ହାଲେଲୁୟା ନଚେତ୍ ପ୍ରଭୁ କହିଲେ ଯିଏ ମୋତେ ମନୁଷ୍ୟ ସାମ୍ନାରେ ଅସ୍ୱୀକାର କରିବ ପିତାଙ୍କ ସାମ୍ନାରେ ମୁଁ ତାଙ୍କୁ ଅସ୍ୱୀକାର କରିବି ମାନେ ସେ ବୋଲି କହିଦେବି ମୁଁ ଜାଣିନାହିଁ ବୋଲି କହିଦେବି ସ୍ୱୀକାର କରିଥିବା ବ୍ୟକ୍ତିମାନେ ହିଁ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଗୌରବ କରିପାରିବେ ସ୍ୱୀକାର କରିଥିବା ବ୍ୟକ୍ତିମାନେ ହିଁ ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ମେଜରେ ଅଂଶୀ ହେଇପାରିବେ ସ୍ୱୀକାର କରିଥିବା ବ୍ୟକ୍ତିମାନେ ହିଁ ବହୁତ ଖୁସି ଆନନ୍ଦ ସହିତ ଜୀବନ ଯାପନ କରିପାରିବେ ନହେଲେ ଘରୁ ବାହାର ହଉ ଡର ଭୟ ସେମାନଙ୍କ ଭିତରେ ଥିବେ କଷ୍ଟକ ବିଷୟ ଆଉ ଅନେକ ଏମିତି ରେଫରେନ୍ସ ଯାକ ଅଛି ପ୍ରିୟ ମଣ୍ଡଳୀ ଅସ୍ୱୀକାର ସ୍ୱୀକାର
ସ୍ୱୀକାର ଯଦି କରୁଛନ୍ତି ତ ଆଶୀର୍ବାଦ ଅଛି, ଅସ୍ୱୀକାର କରିଲେ ସବୁ ବିଷୟରେ ଗଲା। ହାଲେଲୁୟା। ପ୍ରଭୁ ପଠିତ ବାକ୍ୟରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରଚୁର ଭାବରେ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ ତଥା ସ୍ୱୀକାରର ମାନେ ଜିଭାକୁ